ओहो, अरे मेरी जान, तेरी बाट देखूं था, बड़ी लंबी उम्र है तेरी। हाँ, हाँ, इब आया मैं, तू हुक्म करे अर मैं ना आऊं, या के हो सके है? इब आया। के बात है, घर नै भी टिक लिया करे। क्यों, के हो गया? इस तै फालतू होगा के? तन्नै काम धंधा कोई ढूंढणा है कि ना? बाबू नै प्राइवेट लगवाया, छोड़ गी नौकरी, वा भी घरां बैठ गया। ऊपर तो सारा दिन बाहर रहवै है। के बात है, कड़ै जाया करे इसा? कौन सा ठिकाणा ढूंढ राख्या है? मेरी बात सुण, मेरे ऊपर घणी जासूसी करने की जरूरत नहीं है, समझी ना? जितना काम हो ना, उतना करया कर। जितना काम है उतना ही करण लाग रही हूँ, समझ गया? ब्याही आ रही हूँ, और जब ना खर्चे उठा सकता तो प्रथा करवाए बिना के तेरा जी सूखै था? अरे ब्याह है तो खर्चे तो ठाणे पड़ेंगे और उसकी खातर कमाणा पड़ेगा। तो मेरी बात सुण, तन्नै किस चीज की कमी है, नू तो बता मन्नै। अच्छा, नए नए सूट पहरूं हूँ तो तू ल्याके दे है। बाबू लाग रह्या सारा सब किमे करण। अर नू सोच ले, पाल दिया पलोस दिया, आच्छी खासी देही ले रह्या है, ना किमे बस का तो चूड़ी पहर के घरां बैठ जा, ले कमाण मैं लिकड़ जांगी। मेरी बात सुण, जाते टाइम मेरी बुद्धि खराब ना करे, समझी ना? हाँ, तेरी तो रोज की रोज बुद्धि खराब होवै है। अर मेरा के, जिस दिन तै आई हूँ इस घर में, एक दिन भी सुथरी ढाल बोल्या हो, या किते घरां गया हो मेरे गैल, या फेर किते बाहर ले गया हो घुमाण खातर, ना। अर जब तेरे तै किमे कह दूं, तो तेरे तै बल्कि पतंगे लाग गए हैं। पतंगे तो लागेंगे, तेरी बात तो इसी रह है, करूँ तो के करूँ मैं? देख, मैं नू कहूँ इस घर तै बाहर पां टेकण की जरूरत ना सै, घर नै ए रह, ना किते कमाणा धमाणा नै, तो बाहर जाण की भी जरूरत ना सै। अच्छा, तो तू रोकेगी मन्नै? हाँ, तू जाके दिखा। तू रोक के दिखा। मैं नू कहूँ किते कोन जाणा तन्नै। एक बार पड़ जा। मैं नू कहूँ उल्टा आ जा। बेशरम देखे तो तले ही तले। देख लिए चोचले। अरे ओ लाट साहब, उरे ना। तू के चाहवै है भाई? यो ढूंढ बसण देगा, कोन बसण दे? क्यों, मन्नै के कर दिया बाबू? यो ढूंढ बेच दिया, अक इसकी बोली लगा दी। अर मन्नै 70 बार कह राखी है, अर सारां तै कह राखी है कि मन्नै जाते टाइम टोक्या मत करो। पर थारै समझ में ना आती। भाई, के बात होगी? तेरा बाबू ए तो है, अर घर में और सै कौन, आपां चार जी हाँ। तू बाहर भीतर जावैगा तो बता के जाणा तेरा फर्ज बणै। हमनै चिंता नहीं होती भाई? चिंता करण मैं कोई छोरी हूँ, अक मन्नै कोई ठा ले जाएगा? छोरा सूं, अर मन्नै मेरी देखभाल अच्छी ढाल करणी आवै है। देख लिए बोलण के लक्षण। अर मन्नै नू बता, नौकरी भी छोड़ दी तन्नै, तू जा कित सै फेर? 8000 पातड़ी आया करती, कितना भाड़ा लाग जाया करता, हैं? टाइम पास करना था के मन्नै? हाँ, तेरे लक्षण कोन्या सुधरे, तन्नै कोई चपड़ासी रख ले, हाथ पां जोड़ के तू लगवाया था और तू लेफ्टिनेंट लगेगा के? तो बाबू, कौन सा तन्नै मैनेजर लगवा दिया था, हेल्पर लगवाया था। भाई, फिर? ना का सिर तो फूटै था, हैं? हेल्पर लाग्या था, काल नै सुपरवाइजर भी हो जाए, जो तू टिक्या रहे तो। मन्नै इनमें बाहर भीतर जाण दोगे ना, तो नौकरी भी तसल्ली कर लूंगा और अपने हिसाब की करूंगा मैं। तू एक तो ले, तेरे दिमाग नै ठीक कर ले, तेरे माँ बाप सां, बोलण का सलीका ले ले, किस ढाल बोल रहे सै। फेर तेरे शर्म कोन्या रह रही कती ए। मन्नै जाण दोगे? जाण दोगे? क्यों, के थोथी करके आओगा भाई, किस जगह सा? जा भाई जा। 24 घंटे ले सर, ठाव पूंजड़ा घर तै बाहर नै, ठाव पूंजड़ा बाहर नै। रन के, अर या तो बहू इसे खानदान घर की सै, ठीक सै ओट री सै। सोची तो नू थी, ब्याह पाछै सुधर जाएगा, हमनै के बेरा इसकी जणा हराम कर देगा यो। आ गया के? के आ गया? जिंदगी झंड है मेरी तो। के बात है? के बात के? काम धंधा कोई सै कोनी, अर ऊपर तै घरां का कलेश। जी नू करै है, फांसी खा के मर जाऊं, सारी जिम्मेवारियां तै मुक्त। फांसी खाणा कोई सॉल्यूशन थोड़ी है। और के करूं? मेरा जीणा दूभर हो रहा है भाई। एक बात बताऊं, तू तो नुए दुखी हो रहा है बिना ही काम में। मन्नै देख, जिंदगी के पूरे स्वाद ले रहा हूँ। यार सुरेंद्र, तेरी गलत बात सै, तू एकले एकले स्वाद लेवै। मन्नै बता दे यार, के राज सै इसमें? अरे राज भाई, यो भी एक राज ए है। ठीक सै, स्वाद लेणे हर किसे के बस की बात कोनी। भाई देख, गोल गोल बात नै ना घुमावै, मन्नै साफ बात बता दे। अरे तो साफ ही तो बताने लग रहा हूँ, जिंदगी का नाम स्वाद है, ठीक सै, और जब तक स्वाद नहीं लिए इतने जिंदगी के जी। मेरी बात सुण, रोज रोज दाल खाण तै न्यू बोलियो, ठीक सै? ऊक ज्या यार आदमी, भीतरला भर ज्या है। कदे कदा मटर पनीर भी खाणा चाहिए, कदे मटर पनीर खा ली, कदे शाही पनीर खा लिया। अच्छा, न्यू बता, फिर मन्ने के करणा पड़ेगा? करणा के पड़ेगा? तू हाँ कर, तन्नै आज देख मटन खुआ के ल्याऊं, वो भी मक्खन मार के। पक्का जिंदगी में बदलाव आओगा? अरे बदलाव, मैं न्यू कहूँ, जन्नत बन जाएगी जिंदगी। देख एक बार ट्राई करके। तो भाई, मन्ने यो पनीर खाणो है। पक्की बात है? हाँ, देख, मैं है ना, घर के रोळां तै, घर का की चिक चिक पिक पिक 24 घंटे, घर तै बाहर मत जा, काम कर ले, ये कर ले, वो कर ले, मैं ऊब लिया भाई। अरे घर के भसड़ देण के होवैं हैं, ना सुण्या कर, ठीक सै? तो न्यू बता, पर यार, कदे बेरा तो नहीं पाट जा किसी का? मेरा बेरा पाट्या किसी नै आज तक? ना। बस फिर। माँ, कित खो रहे हो? किम्मे ना बे। अच्छा, कित खोऊं थी? थम दोनुआं की चिंता खाए जा मन्नै तो। माँ, मेरी तो के चिंता है, मैं के घर तै बाहर जाऊं हूँ। ए, वा बात ना कहती, मैं तो न्यू कहूँ हूँ कि छोरा नै थोड़ी प्यार तै बोल्या कर। लुगाई का हाथ में हो घर चलाणा, ठीक है? थोड़ा प्यार तै बोले, उसकी आ बैठ करे, तो वो जाए ना बाहर। माँ, जिसनै लुगाई अच्छी ना लागती हो, उसकी परछाई ना सुहाती हो, वा के प्यार तै बोलेगी? अर मन्नै तो मेरे ख्याल तै कसर भी ना छोड़ी है। 5 साल हो गए माँ, ना कोई बाळक होया है इब ताईं, फेर भी घर में कोनी टिकदा। सारी हाण खाऊं पाड़ू रही जाओ है। बेटी, मैं तन्नै न्यू ए समझाऊं हूँ, जे आदमी बोलता हो ना, तो लुगाई नै चुप रह जाणा चाहिए। जे तू भी उसके बराबर में लड़ेगी, तो बात बधेगी ना। अर अपणा घर बसाण खातर लुगाई नै के बेरा के करणा पड़ जा। माँ, कितनी चुप रहूं, सारी रात फोन पै लाग्या रहे। उसनै जब मैं न्यू भी कह दूं, फोन धर के सो ज्या नै, सुख दुख की बतलाया करे धणी बीर, पर इसका कोई सहारा भी कोनी। अब न्यू बता, जी तो मेरे भी होगा, मैं भी तो न्यू सोचूं हूँ, प्यार तै बोलै, किते घुमाण फिराण ले ज्या, किते खुआण प्याण ले ज्या, पर ना, मेरा घर तक भी कोनी गया है। 5 साल में सिर्फ एक बार गया है यो, वो भी ब्याहण ब्याहण। कड़ै ती मरूं माँ मैं, मेरे तो समझ तै बाहर हो रही है। अर जे इसकै ना ही पसंद थी, तो थाम ए नाट जाते, ब्याह करणा के जरूरी था? इब तन्नै के समझाऊं बेटी, जब अपणा ए सिक्का खोटा हो, तो कोई कर भी के सकै है? भाई, कित जा रहा था? कै घंटे हो गए तन्नै? तड़के लिकड़ गया था, सांझ होण नै आ रही है। तो न्यू बता माँ, सब किमे गेट पै पूछेगी, अक भीतर नहीं टेकण देगी? चल, तेरे तै बात करनी है मन्नै बहुत जरूरी। भाई, के चाल रहा है? इस फोन नै धर दे 2 मिनट। के चाल रहा है थम दोनों के बीच में? हो के रहा है इस घर में? या लुगाई मेरे कहणे में ना चालती, तो मैं के करूं माँ, न्यू बता। भाई, वा ना चालती तो तू चाल ले उसके कहणे में। क्यों चाल ल्यूं? भाई, घर बसाण खातर के बेरा के करणा पड़ जाया कर। अर भले घरां की लुगाई सै, जो 5 साल हो गए इस कलेश में इब ताईं डट रही है। कोई होवे ना ही गई, कद की दे के तलाक अर अपणे घर नै डिगर जाए। तो तू कहणा के चाहवै है? भला घरां की लुगाई है, तो उसके गूठे तळै रहूं मैं? भाई, मेरी बात नै समझ, ओळी मत लेवै इसनै। इसा तू किमे लेफ्टिनेंट ना लाग रहा, ना तेरे बाप कै मिल सीटी मारती। टूटी भाजी नौकरी थी, वो भी तू छोड़ के बैठ गया। कम से कम प्यार तै तो बतला सकै है। तो नौकरी की तलाश करण लाग रहा हूं ना, खाली ना पड़्या मैं। अर रही प्यार की बात, अगला जिस बात करेंगे, मैं तो उसे तरीके तै बात करूंगा। भाई, एक जणा बोलता, दूसरे नै चुप रह जाणा चाहिए, घर न्यू ए ना बसते। तो या बात उसनै बता माँ, मेरे सिर पर चढ़ के बोल रहा है वा। मैं तम दोनों नै समझाऊं हूँ, न्यू घर ना बस्या करते ज्यूकर तम मान रहे हो। मेरी तेरे बाबू की लड़ाई ना माची होगी 25 सालां में। माँ, थारा टेम अर जमाना दोनों अलग थे, अर यो टेम अलग है। भाई, तेरा दिमाग का बहम सै, कुछ नहीं बदल्या। वे सात फेरे जब होया करते, वे इब होवैं। निभाणी है, इब भी निभावैं। ठीक सै, बोल लूंगा प्यार तै मैं। Our new कह दी उसने भी, मेरे तै आराम तै बोलेगी। अर फालतू सवाल जवाब नहीं करेगी मेरे तै कि जाऊं हूं, कितना जाऊं हूं। ठीक सै? भाई, वा तेरी बहू है, पूछण का उसका हक भी बणे अर फर्ज भी बणे। तो जाऊं भी रहा है, आवारा तो घूमता कोनी, किते काम की तलाश में जाऊं हूं ना। तो जे तू प्यार तै न्यू कह दे अक मैं फलाणे माणस धोरै जाऊं, फलाणी जगह जाऊं, किमे घस जाएगा भाई? हर चीज खोद के बूझे है, उस धोरै के करेगा, कितनी देर में आवैगा? भाई, बूझेगी खोद के, वचन भर राख्या अगली ने। मैं ना बूझती तेरे बाबू तै, तेरे बाबू ना बता के जाता मन्ने, बताइए। तो हर बात बूझण का कोई तरीका हो है, our new बात खोद खोद के बूझेगी ना यार, तो ना बतावै, सीधी बात सै या। ओळा क्यों पड़न लाग रहा है तू सारी बातां? तो और के करूं माँ? थमने मेरा जीना हराम कर राख्या है, मेरा दम घुटन लाग्या इस घर का में। देख भाई, इब ताईं तो बात मैं कराऊं थी शांति तै, तन्ने तेरे बाबू का छोह का बेरा है ना, मैं नहीं बीच में आऊंगी इब की बार। के करेगा, के करेगा मेरे गैल? जे उसने तेरे ऊपर हाथ छोड़ दिया ना, तो कोई नहीं रोक सकता उसने फिर। मेरा हाथ कोनी है? अरे, एक तो तू गलती करे, ऊपर तै तो न्यू कहण लग रहा है कि तू तेरे बाबू पर हाथ ठावैगा। हाँ, ठा दूंगा ना, मेरे पर। तू तो कह रहा ठावैगा कि ना ठावैगा? पहले मेरे पर पिट जाएगा। दूध लजाया था ना मेरा, इस दिन खातर पाल पोस के बड़ा करा था, न्यू जाणा था मन्ने तू, और एक दिन तू तेरे बाबू पर हाथ ठावैगा। इससे बढ़िया तो मेरे एक छोरी हो जाए, ब्याह के विदा कर दूं। अरे चिंटाल लुगाई, हैं? के चाहवै तू? के मन्ने के कर दिया इबे? तन्ने सारा घर काबू में कर रख्या, म्हारा सारा घर तन्ने उंगलियां पर नचा रख्या, हैं? मन्ने नचा रख्या? और? कौन सा घर उंगलियां पर नचा दिया? अर जब मेरे इशारे पर यो घर नाचे है ना, तो सब तै पहला मैं तन्ने ही नचाऊंगी। नचा तो तू मन्ने खूब देवै, पर मैं तेरे काबू का कोनी। वो तो दिखै ही है, न्यू कह दे ना, बाहर मुंह मारण की तन्ने आदत होगी। के बोला, हाँ? के इल्जाम लगावै तू? मैं ठीक कहूँ हूँ, तू के सोचै है? घर में रहूं हूँ तो मन्ने क्याहें का बेरा कोनी? जिस आदमी नै लुगाई की कदर ना हो, वो बाहर मुंह मारया करे है। हैं? वो कह्या करे ना, लातां की भूत बातां तै ना मान्या करे। तू क्यों ना है? चल, मेरे काम के बीच में टांग अड़ाई है ना, इस तै भूंडा हाल कर दूंगा। समझ में आ गई? अब तन्ने खबर सुन रखी है ना कि आदमी काट के ड्राम में घाल दिया, उस ड्राम में कल तू पावैगी। आई समझ में आ गई? घाल ले दे इस तै अच्छा तो। या जिंदगी कोई जिंदगी है के, ना किसे तै बताण जोग। मेरी बात सुन, जब माँ बाबू का आगे इतना सब जिक्र चल्या गया ना, अर जै जबान खोल दी, तो तेरी जबान नै काट दूंगा। सुण गी, जाकर रोटी खा ल्या। अर वो देख कितने जल्दी रोटी लेकर आवा है, जल्दी लेकर आ, निकल ले। ये न्यू आडे हाथी काम आवैगी। जिस तै सहज तै बात कर ली ना, ये सर पर चढ़ जावैगी। ये क्या? उठ लिया के लाड साहब? वो तो ना उठ्या है बे, फिर मैं तमने एक बार फिर कहूँ हूँ, अर मन्ने या बात रात नै कही थारे तै। तो स्याणी। बराबर के बालक पै हाथ ना ठाया करें। भागवान, मन्ने न्यू बता तू, लातां के भूत सै, बातां तै मानने कोन्या। मैं तो रात नै इतना रोक के गलती कर रखी सै, ना इसकी रात नै खाल तारूं हाँ। रात नै बड़या करे के जवान बालकां के कमरे में, कोई देखेगा सुनेगा के कहेगा? उसकी के खाल कोन्या, अक हाड कोन्या उसमें, उसकै भी दर्द होंदा होगा। अपनी गलती नै कोन देखे यो। मैं सारी समझू हूँ, लेकिन मैं थमने न्यू कहूँ हूँ, वो तो बेवकूफ सै, थम अपना आपा क्यों खोओ हो? आपा ना खोऊं? अरे कै दिन हो गए देखते घर में जूत बाजण लाग रहा है, खड़े है। रुक, ओए लाड साहब, रुक। आज बताऊं है ना, मन्ने कहूँ तू एक और ना हो जाए, बीच में बोल रहा है मन्ने। क्या हो गया? के चाहो भाई तू? क्या हो गया? मेरे तै पूछे के हो गया? के कसूर है उस बहू का? क्यों मारण लाग रहा उसकै? कद मार दी उसकै? कद मार दी? रात नै बाहर तै आवाज आ रही थी, यो तेरी माँ नै रोक दिया ना तेरी खाल तारूं मैं रात नै। बाबू, मर्दाणी बीर की बात सै, अर थम बीच में क्यों पंचायती बणन लाग रहे हो? अच्छा, अरे तेरा बाप सूं, अर मैं पंचायती बणन लाग रह्या, तेरे समझ में कोनी आंदी तेरे। मत, मत मारो। हद होगी है बस। बाबू का बच्चा, नू को ना मान, नू को ना मान, नू को नहीं मान तू, नू को ना मान। बस करो, बस करो। बस करो। काट के दाब दूंगा, जो इबकै बहू कानी हाथ कर दिया सै तन्नै। बहू नै टुकड़े टुकड़े कर दूंगा। टुकड़े टुकड़े कर दे, टुकड़े टुकड़े कर देगा तू बहू के। छोरे, चुप हो जा। मैं तो सोचूं था, म्हारै ले कोई बात कोनी, जाण दे, जाण दे, छोरा सै। एक रिंग से और बड़ मार दे कुकरे। फिर तेरे समझ में कोनी आवते। वो कह्या करै ना, नकटा आदमी कै इतना ना उठते बैठते लाग ले दो चार, इतना वो सुधरे कोन्या। और तेरे गैल बात करनी पड़ेगी, जिब सुधरेगा तू। बाबू, आज तो हाथ ठा दिया है, आइंदा हाथ ठा दिया ना, मैं भूल जाऊंगा कि तू मेरा बाप सै। अच्छा, ये भी आंगली दिखा के बात करे, देखिए। बस, बस। यो मान ले सै के नू, कसाई सै। रोक ले उसनै, वो गया रूस के। जाण दे, किते ना जायो, आप धक्के खा के आ जाएगा। अरे वो बहू कै भी तो देही होगी, यो बराबर उसकै मारण लाग रहा है। आज ही सवेरा पाट्या होगा अक दर्द के चीज हो सै। वा तो लुगाई है, मार खा के भी रह लेगी। ये धीत का के कर लेगा, किमे उल्टा सीधा सोच लिया तो इसने। अरे, ये ढाल की बेहूदी औलाद उल्टा सीधा सोचा करे के? किमे कोनी सोचे, जिसनै बाप की छाती पे बैठ के खाणा आ जा सै ना, वो नू ए कुकर्म करया करे। ये तो बाबू का होटल दिखे है भाई, जिस दिन कमाऊंगा ना, सारी पीली आंख हो जाएंगी इसकी। अरे अच्छा बात है। आ जाएगा धक्के खा के आप। और आंदे नै फिर नहीं संभालूंगा। बस, हाथ जोड़ूं मैं थारे आगे। यो भूलेगा अक मैं बाप सूं इसका। नू ना बेरा काटते हाणी टाइम कोनी लाऊंगा। आज चाल राज, पूरे दो हम ले होगा के? क्यों मजे लेण आ रहा सुरेंद्र? अरे पक्की बात है, देख तू भीतर चाल, भीतर चाल, दे दुआ। आजा, अरे आजा, आजा, बैठ। ढीला ढीला ना रह भाई, थोड़ी फुर्ती लिया गात में। बाबू नै हाड़ तोड़ करे यार। फिर वही बात है, भड़क आली करण लग गया। और मैं तेरे तै पहले नै समझाऊं था या बात तो, सब भाई रुपया खेल सै। ये जो तेरे माँ, बाप, भाई, भाभी, बहू, जो भी रिश्ते नाते सै ना, सब रुपया गेल सै। इब जब तेरे कन रुपये होवे ना, तो तेरा बाप लात कोनी मारे तेरे। या बात तो सुरेंद्र तेरी जायज सै। पैसे कमांदा होता ना, तो आज नू ठोकर ना लागणी थी। अरे मेरे कने ऊं भी नाजायज बात हो गई कोनी यार। अरे पूरा ठाठ तै रह, तन्ने कोई ठाणिया नहीं। सवेरे 10 बजे उठ, 11 बजे उठ, तेरी मर्जी है, जो खाणा पीणा हो, शाम नै लिटल ले अर जी पटियाला ले, पूरा कोई रोकणिया नहीं तन्ने। नैना। मिल ले। तू अड़े? हाँ राज, मैं यहीं पे शिफ्ट होऊंगी यहाँ पे। और ठीक ठाक तो है ना सब? हाँ, हाँ, ठीक है सब। इब तो हो गई होगी भड़क खत्म है, मेरे परम मित्र। भड़क? क्यां की भड़क? के हो गया राज? तन्ने मेरे ते बताई भी नहीं। यार, के बताऊं, मेरे बाबू ने मेरे लठ मारे और मैंने छो छो में घर छोड़ दिया। घर छोड़ दिया? कोई बात कोनी, मैं रही और ये रहे, याड़े रह लिए म्हारे धोरे, किते जाण की जरूरत कोनी, जद ती हम तेरी गेल हैं। और तन्ने तो बेरा है, मैं हमेशा ते तेरी गेल। ठीक सै भाई, तम बतला लियो, मैं जाऊँ, मन्ने बहुत काम सै करने। ठीक सै भाई राज, है? जाओ कित सै, चाय बना के ल्याऊँ हूँ, और थम आराम कर लो। अच्छा, तो फिर आता जाता पी जाऊंगा मैं कदे। राज। ले। होई कुछ टेंशन सी दूर? हाँ, मिली थोड़ी राहत। थमने टेंशन में मत रह्या करो, थमने तो बेरा है, जब थमने उदास देखूं ना, तो मैं घणी उदास हो जाऊं। अर थमने तो बेरा है, थारे अलावा मेरा कोई कोनी। तो बावली, मेरे खातर तू क्यों उदास होण लाग रही है? मेरे तो फुट्टे लिख रखे हैं, मेरी जिंदगी में एक लुगाई आई अर वा मेरी नापसंद। तू बावला हो रहा के? मैं रही तेरी गेल। अर देख, बार बार मैं उनकी बात ना करे, अर जितनी सोचेगा ना, उतनी भड़क बैठेगी। मन्ने तो एक चिंता खा रही है, जब तेरे मेरे बारे में बापू ने बेरा लग गया तो? बाबू ने क्यों बेरा लगेगा? अर बाबू ने मतलब है के थारते, थम जब उनका घर छोड़ के आ गए, तो क्यों उनकी बार बार में बात करो हो? बात तो तेरी भी सही है। खुश रह्या करो, थमने देख के तो मैं खुश रहूं। अर मैं तो बेरा ना के के सपने देख रही थी कि आपके गेल ब्याह करूंगी, एंजॉय करूंगी, उड़े घूमूंगी, उड़े जाऊंगी, यो खाऊंगी, यो पीऊंगी। और आप न्यू बैठे उदास, उनके बारे में सोचे जाओ, मेरे बारे में तो सोचते ही ना। सच में? तू कदे ना छोड़े ना मेरा साथ? साथ छोड़न ती मन्ने यो हाथ ना पकड़या, जिंदगी भर थामण ती पकड़या मन्ने यो हाथ। बस तो, इब मैं भी पीछे ना हटूं, अपनी नई जिंदगी की शुरुआत करांगे। हाँ, लो, चाय पी लियो। आए, किते बेरा कोनी लाग्या के? ना बेबे, हम तो ढूंढ ढूंढ के छक लिए, आज 5 दिन हो गए। फिर पुलिस किमे बताती कोनी के? पुलिस भी नू कह है कि रूस के गया हो, उसमें हम कुछ नहीं कर सकते। बेबे, थमने भी समझणा था कुछ। अर बालक थोड़ी था वो, अक हाथ ठा दिया उसने, जेठ जी ने। जीजी, के बताऊं, कती सिर के ऊपरां को हो रहा था। आए, फिर भी बालक। माणसां की तरियां समझा लिया था बेबे, ना समझा। अर उस दिन ओळा बोल पड़या, रात नै इन्ने बहू के मारे थे, मन्ने जद तो मसां डाट लिया था, अक भाई मत जाओ ओड़ै बालकां के कमरे में। तड़के उसतै कहण लागे ना, सिर पै आया। बेबे, आजकल के बालक सुणते कोनी, वो तो ब्याह था है। आजकल 10 साल के बालक हैं, वो एक गर्दन ऊपर कर लखावै हैं। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी थी, जद इन दोनों बाप बेटा का रोळा होया अर छोरा लिकड़ गया। बस बेबे, रोवै ना। जीजी, मेरा काळजा लिकड़या जा, इतने भुंडे भुंडे ख्याल आवैं मन्ने। बेरा नी छोरा कित होगा, किस हाल में होगा, है भी के नहीं। बेबे, नू ना करे, इतना माड़ा मन ना करे। तू ए नू करेगी तो बहू ने कौन संभालेगा रे? उस कानी तो लखाया भी ना जाता। आए, के कहूँ उसने, क्यूकर समझाऊं? बेबे, समझाणी तो पड़ेगी। वा बात सै, तू ए हिम्मत देवेगी उसने, अर तू ए नू करेगी, फिर अर जेठ जी के कहैं? उसका तो छो ए ना उतर लिया है बेबे, वो के कहेगा? बेबे, उसने भी समझणा चाहिए, बालक बराबर के हों पाछे, ऊ भी शर्माणा चाहिए। अर हाथ तो ठाणी बुरी बात सै बेबे। वो के राजी था अपने जाए के मार के? इब पराई जाई पिटती तो ना देखी जाती। फिर बेबे, उसमें तेरी के गलती है? रोवै क्यों है तू, हैं? या तो हम भी मानां, अपनी बेटी करके ल्यावां, फिर उसके समझ में आवैगी, जब आवैगी। उसके तो समझ में के बेरा कद आवैगी, मेरे तो मनीता की चिंता हो रही है। सबर कर। अर बेबे, रोणा तो किमे कोनी धरया। अर बेबे, या मानां, तेरे कितना सबर आवैगा, म्हारे ना आ रहा। अर तेरा तो जाम्या होड़ा बीमार हो जा बालक, उसकी देखभाल कर ले अर हाथां में जी दे दे। जब तन्नै सबर आ जाए, अक म्हारा बालक हाथां में जी दे दी। और बेबे, और बालक जीवान घर तै बाहर लिकड़ जा, तो कुकर सबर आवै? बेबे, कोई 4 आंगल का जिंगड़ा हो तो उसके सारे दिन भी काट ले, बालक भी तो ना होए, 5 साल हो गए। पहाड़ बरगी जिंदगी क्यूकर काटेगी वो? बेबे, या बात तो तू सही कहवै। अर फिर बेबे, रोणा तै किमे आवै है के? हैं? और मेरे बस का भी के है? फिर तू अपनी हिम्मत क्यों तोड़न लाग रही है? समझाणी पड़ेगी तन्नै अपणा आप। इसके बाप आगे कहूँ तो मेरे सिर ना आवे, बहू आगे नू नहीं कर सकती, अक मैं रोऊंगी तो उसने कौन संभालेगा? बेबे, मैं के जाके उनसे कुआं में पड़ां, मेरे कुछ समझ में नहीं आती। बेबे, हिम्मत तो तन्ने ही बणना पड़ेगा। अर रोवै ना, चुप हो जा बेबे। चाचा, पुलिस रिपोर्ट करवा दी है, कोई दिक्कत ना है, पुलिस ढूंढण लाग रही है, टेंशन मत लो। भाई, टेंशन तो हो गई। मन्ने तो जिद नू सोचा था कि महल्ले छो छो में गया, हाँ, आ जाएगा उल्टा। कोई ना, घणा छो ना ठाया करे। तो छो के यार, मैं के जाण करके ठाऊं हूँ, उसे ने ठुआया था। और मेरी तो आँख ही खुली है जी, सारी रिश्तेदारियां में बेरा पाड़ लिया इसकी माँ ने। अगला कदे मामा के जा रहा हो, बुआ के जा रहा हो, सारा तो ना का बेरा लिया है जिद तेरे धोरै फोन करया है। चाचा, या बात के लकोण की थी फिर? आप पहला ही बता देते, 5 दिन हो लिए उन बातां ने। बेटा, बताण की तो कोई इसी बात तो कोन्या। आज तक कदे वो रूस के भी चल्या गया तो सांझ ने घर ने आ जाया करता। मन्ने के बेरा था कि वो आवे कोनी। और छो छो में मेरा भी हाथ उठ गया। इब पछताऊं सूं। और कल पुलिस धोरै गया, वो उल्टा ही मेरे ते सवाल जवाब करे, तन्ने मारया होगा, तू ए किते गेर के आया होगा। अरे मैं बाप सूं उसका, कसाई थोड़ा ए सूं, मेरा एक औलाद सै। ना मानू चाचा, कोई बात ना, पुलिस आला का तो यो काम हो है, कोई दिक्कत आली बात ना चाचा। वो पुलिस आला जो आ रहा है ना एसपी, वो जानकार है अपना। अरे इब बढ़िया तरिया ढूंढ ढांड देंगे इसने, कोई इसी बात ना। ताऊ जी, राम राम। राम राम भाई, कौन, पिछाण्या कोन्या भाई? ताऊ जी, मैं राज का दोस्त हूँ, कट्ठे पढ़्या करते हम कॉलेज। हाँ, बैठ जाओ। और ठीक सो ताऊ? हाँ, ठीक है, हाँ भाई। मन्ने भी आज बेरा लग गया था, भाई राज कई दिन हो गए घर छोड़ के जा रहा है, फिर मेरे कन तो डट्या कोनी गया, बेरा लागते भाज्या मैं तो। किमे घणी गहरी मित्रता लागे है भाई थारी। हाँ भाई, लंगोटिया यार हम तो, कॉलेज में कट्ठे रहा करते, कट्ठे पढ़्या करते, एक जाड़ की रोटी होया करती म्हारी तो। कॉलेज के बाद में फिर उसका ब्याह कर दिया, मैं चेन्नई चल्या गया था, फिर कोनी मिलणा होया था। बाकी साल एक भर पहले मिल्या था ताऊ जी मैं, जब बतावै तो था वो, बोले भाई परेशानी में चल रहा हूँ थोड़ा सा। तो भाई मन्ने तो कदे तू घर ने देख्या कोन्या, ना उसके साथ आया कदे। आया हूँ ताऊ जी, कई बार आया हूँ मैं, आप ही कोनी मिले घर, खेत खुद कानी जा रहे होंगे शायद। बाकी एक बात बताओ, हाँ। के बात होगी न्यू? बात के होती भाई, आजकल बालकां ने माँ बाप दुश्मन दिखे, गलती पर धमका दे तो माँ बाप का कसूर। ये तो ताऊ जी बालकां की गलती है, माँ बाप नहीं धमकावेंगे तो कौन धमकावेगा? वो तो कोनी सोचते ना भाई, उनने न्यू दिखण लाग जा है, अक माँ बाप थारे तै कहवै क्यों सै। कोई बात नहीं ताऊ जी, तम माड़ा मन ना करो, ठीक है? मैं भी थारे बेटे बरगा ही हूँ, और किसी भी चीज की जरूरत हो ना तो थारे इस बेटे ने याद कर लियो। ठीक सै भाई, जरूर करांगे। शर्माण की जरूरत नहीं है ताऊ जी, किसी भी चीज खातर, ठीक है? रुपये धेले, किसी भी चीज की जरूरत हो आपने, एक बार घंटी मार दियो, थारा बेटा आधी रात ने तैयार खड़्या पाओगा। ठीक सै भाई। अच्छा चाचा, मैं तो चालूं हूँ, एक बार उस एसपी ते भी मिलणा है। ठीक सै बेटा, किमे बेरा पाटे तो बेरा जरूर दिए मेरे ते। जिसा भी होगा बता दूंगा मैं आप ते, ठीक है? हाँ, ठीक सै भाई। तो ताऊ जी, न्यू क्यूकर बणी फिर? भाई, के बणे थी, आजकल बालक थोड़ा ए रह रे, इनने तो माँ बाप दुश्मन दिखण लाग गए। ये तो बालकां की कमी है ताऊ जी। आज बालकां ने समझावे तो न्यू सोचे हमने धमकावे सै। तो धमकावेंगे, माँ बाप नहीं धमकावेंगे तो और कौन धमकावेगा? ना भाई, तो इसा जमाना आ गया, बालक चाहे गलती करो, किमे भी करो। ताऊ जी, माड़ा मन ना करो तम, मैं भी थारे बेटे बरगा ही हूँ। कोई बात नहीं बेटा। कोई भी जरूरत हो तो एक बार फोन कर दियो मेरे कने। ठीक सै, मैं चालूं फिर, हैं? बाकी एक बात बताओ। हाँ। वो भाई बैठा था उरे, वो एसपी उसपी की के बात करण लग रहा था? कोई पुलिस रिपोर्ट कर रखी है क्या? तो भाई, पुलिस रिपोर्ट तो करनी ही थी। म्हारी म्हारी बात हुआ तो भी देखां बहू ते के जवाब द्यां। अर इतना म्हारा पेटा भर लेगा। पुलिस रिपोर्ट तो करणा बणा ए था म्हारा। चलो कोई बात ना, पुलिस रिपोर्ट कर दी, वो भी ठीक करया। बाकी कोई बेरा लाग गया पुलिस पालिस कानी ते तो बताइयो मन्ने जी। ठीक सै बेटा। ठीक है ताऊ। माँ। ले, रोटी खा ले। ले जा मनीता, मेरे तो ना खाए जावे। माँ, बेरा आपने तबीयत खराब रहन लागी, अर दवाई क्यूकर ल्योगे, जब किमे भीतर में ना गेरोगे तो? क्यां ने दवाई लेणी है मन्ने, क्यां ने ठीक होणा है? किसी बात करो माँ, तमने मैं कोन दिखदी के? थारे सिवा मेरा है भी कौन है? मैं के करूं? क्यां के सहारे दिन तोड़ूं? एक तूतड़ा था, वो घर छोड़ के लिकड़ गया। माँ, मैं समझ सकूं, तमने 9 महीने कोख में राख्या, पाल्या पलोस्या, पढ़ाया लिखाया, ब्याया त्याया, पर थारे प्यार में तो कोई कमी कोन थी ना माँ। वो ना समझ सक्या तो उसकी सजा थम खुद ने क्यों देण लाग रहे हो? सजा तो सारे खानदान ने मिलण लाग रही। तेरा बाप न्यू दुखी अक उसने हाथ ठा दिया, मैं न्यू दुखी अक मैं रोक नहीं पाई, अर तू न्यू दुखी के म्हारे लाड प्यार ने वो इतना बिगाड़ दिया कि उसके हाथ तेरे पे उठ गए। माँ, मैं मानू हूँ, नसीब तै आगे कोई कोनी भाग सके। जो करम में लिख्या है, वो तो हो के रहा करे। अर थम अपने आप ने क्यों दोष देण लाग रहे हो? गलत तो खुद था, जो माँ बाप का प्यार भी ना समझ पाया। अर तू देखिए माँ, एक दिन आओगा अर आवे ना तो ठा के डंडा उसके खूब मारिए। सही बोला ना इन्होंने। इसका बचपना जा कोनी। रुक जा, मैं पाणी पियाऊं। न्यू बता, आगा का के प्लान करां? आगा का जो तू चाहे वही हो भाई तो। के आगे? सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे, एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे, एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे। प्यार आले तेरे मीठे बोल घणे लागे प्यारे रे, घणे लागे प्यारे रे। तेरी खातिर ल्या दूं तोड़ के नै अंबरां के तारे मैं, तेरी चुन्नी मैं देऊंगा सजा सारे के सारे मैं। देख नैना, एक मेरी पहले की जिंदगी थी अर एक ईब है। जब तै तू मेरी जिंदगी में आई है ना, बस रौनक ए रौनक है। तम बस खुश रहा करो, मैं तो उसमें राजी हूँ। चलो आज। के हो गया? नहीं, किमे कोनी होया, घर ने चलेंगे आज, कई देर होगी यार बैठे ने। चल पड़ेंगे थोड़ी देर में। चल, खड़ी हो ले। ठीक। बहुत देर होगी यार। तो किमे बात हुई यार? अरे भूख लाग रही, चाल के किमे खावां पीवांगे। चलो। देख लो कितनी देर होगी, फोन करे ना, बिपता नहीं बावड़िया। और यो आ गया। लो, यो आ गया। राम राम भाई। राम राम भाई। राम राम भाई। के गए थे ताऊ? फोन करके बुलाया। हाँ, काम था भाई। बेरा लग गया राज का ताई? भाई, हमने नू बेरा लग गया है कि तन्ने बेरा है? ना, ना, मन्ने क्यां नै बेरा होता? देख भाई। मन्ने बेरा होता तो मैं क्यों कोनी बताऊंगा तमने? देख भाई, हमने तेरे में राज में कदे फर्क कोनी करया। तन्ने जो कुछ भी बेरा ना, तू बता दे, हम तन्ने किमे नहीं कहवां। ताई, मन्ने किमे बेरा हो तो मैं बताऊं, मैं भी टोहूं तै हांडण लाग रहा हूँ भाई ने, टेंशन मेरे भी हो रही है। बेटा बता दे, कोई बात कोनी, बात घर की घर में बात सै, जे किमे बेरा सै तन्ने तो। मन्ने कुछ कोनी बेरा ताऊ जी। मैं कहूँ था ना, यो हाँ ए ना भरे, मन्ने बेरा है किस ढाल भरेंगे। ये लातां के भूत सै, बात कोनी माने, बात कोनी माने। बोल कित सै वो, तन्ने सारा बेरा है। फोन कर उसके धोरे, बुला उसने पे। करूँ तो करूँ ताऊ जी। अल्लाह तो जी तै मार दूंगा। करूँ, करूँ ताऊ जी, फोन करूँ। कर। मारो ना। राज। हाँ भाई। भाई, उड़े ही आ जा एक बार पार्क में, जड़े आपां मिले थे दिन में। के काम हो गया? काम है, एक बार आ जा कोई। ठीक सै, आऊं। देख्या, दो लाख तन्ने बता दी ना, ना तेरे मुड़ नहीं बतावां। अरे हम तो न्यू सोचण लाग रहे कि म्हारा छोरा बेरा ना मरे सै, जीवे सै, के होया, के नहीं। अर तन्ने इतने दिन का बेरा, म्हारे तो तन्ने बतानी भी जरूरी नहीं समझी। तन्ने म्हारे आंसू भी ना दिखे रे, हैं? बेटा बना के रखा करते हम तन्ने, जमा दया नहीं आई तन्ने म्हारे पे। अरे तन्ने म्हारे पे दया ना आई, उस बहू कान्ही तो लखा लिया, भाभी कहा करता ना उसते। अरे भाभी तो एक माँ का दर्जा हो सै, अगर कोई माने तो। तन्ने उसके आंसू भी नहीं दिखे। चाचा, मन्ने तो उस दिन शक हो गया था इस पे, जिस दिन यो उड़े घर ने फेट्या था। तू एक काम कर, उरे बैठ जा आराम ते। जब उसने हम दीख गे तेरे गेल्या, तो आवे ना गा उरे। और जै किमे इशारा उसूरा कर दिया है तने, तो देख लिए। आ जा उरे। आ गया राज। परेशान क्यूकर हो रहा है? क्या हो गया? ना, परेशान तो किमे कोनी हो रहा। वो देख, परेशान दिख रहा नहीं हो। के बात होगी? किमे कोनी होया, इसने क्यों लिया है गैल? पर नू तो बता दे, के बात होगी जो एकदम तो फोन करया, हमने एकदम तै आणा पड़या। तो डट जा, काम था कोई। के काम? सांस ले ले एक बार, बतलावांगे बैठ के। बता, नू कह। बाबू, बाबू, बाबू। के बात? कित था भाई इतने दिन? बाबू, तमने मैं घर तै काढ़या, वो पाछे मेरा एक्सीडेंट हो गया अर मन्ने तो बेरा ना था मैं कड़े सूं। बाद में हॉस्पिटल में होश आया, जब सुरेंद्र भाई ने मेरे तै सारी चीज बताई, जब हल्का हल्का किमे याद आया, बस मन्ने मेरा परिवार मिल गया, मन्ने और के चाहिए था? अच्छा, एक्सीडेंट हो गया था? हाँ। हैं? अरे, ये भी झूठ बोलण लाग रहा। वो जिद घर में पिटा था। सुरेंद्र ने सारी बता दी, किसके साथ रहे, या छोरी कौन है? सुरेंद्र? तो मैं क्या करूं भाई, लठ लगेंगे तो मैं तो बोलूंगा। ना तन्ने शर्म कोनी इतना बड़ा कदम उठाते आणी? तन्ने एक बार उस बहू कानी कोनी देख्या? के जवाब देंगे हम उस बहू ते? हैं? नुए ब्याह के ले आए थे, उसकी जिंदगी खराब हो जाए। बाबू, मैं और क्या करता? तमने मेरा नासमझ डंडा दे रखा था। के नासमझ डंडा दे दिया? दोबारा बोलिए। हैं? शर्म आ तन्ने या बात कहते आणी? तेरी हर बुराई के ऊपर हमने पर्दा गेरा। यो नासमझ डंडा देना था? तू ओड़ सा था, जब तन्ने पाल के इतना बड़ा कर अपने पैरां पे खड़ा कर दिया, वो नासमझ डंडा देना था? तेरा ब्याह करा दिया एक खानदानी छोरी गेल, वो नासमझ डंडा था? तेरे पड़े पड़े ने पालन ला इतने सालां ते, वो नासमझ डंडा था? हैं? जवाब दे, जवाब दे, बता। चला जा मेरी आंखां तै दूर, तेरी शक्ल नहीं देखना चाहती मैं। आज मन्ने अपने ऊपर शर्म आ के मन्ने ऐसा जानवर पैदा कर दिया। माँ, गलत मत कह माँ मन्ने, मत कह माँ मन्ने, तू यो हक खो चुका है। अरे, हम तो न्यू सोचां थे बेरा ना किते मर गया होगा, शांति करके बैठ गए थे अपने दिल में। तन्ने बहू कान्या लखाई, तिल तिल मरण लाग रही है। अरे बिराणी जाई होके वो हमारी सेवा पाणी करण लाग रही। हमने अपने माँ बाप सोचा हुआ। इससे बढ़िया तो मन्ने आज या खबर मिल जाती ना कि तू मर गया, तो मैं ज्यादा खुश होती। रह, तू इसके साथ खुश रह। आज मर गया तू म्हारे खातर। क्यों? लोगां ने सबने बेरा अक इनका छोरा मर लिया, हम भी सब्र कर लेंगे। अक हाँ, मर गया म्हारा छोरा। बस, इब एक ए काम बचा है, घरां चाल के इसकी तेरहवीं कर दो। ना माँ, मैं थारा बेटा हूँ। था, और था का मतलब समझे है ने? मेरा बेटा था। तन्ने खो दिए सारे हक बेटा के। इब नहीं है। चल स्याणी। माँ। अरे साले नीच आदमी, तन्ने शर्म आवे किमे? तन्ने ना केवल अपने माँ बाप का विश्वास तोड़ा, तन्ने सबका, सारे संसार का विश्वास तोड़ दिया। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, अक जे तेरे जैसी औलाद होण तै अच्छा तो माँ बेऔलादी रह जा, वो ही ठीक सै। अर इब जिंदगी भर धक्के खाओगा। नैना। नू ना हो जा मेरे तै। मन्ने तो नू सोची थी कि तेरा कोए कोनी, तन्ने समझणिया कोए कोनी, मैं तन्ने समझूंगी, तेरा साथ देऊंगी, पर तू किसे के लायक कोनी। जब तू अपनी माँ बाप का ही ना होया, तो मेरा क्या होगा? नैना।